शरद्भव गच्छ यः तिष्ठत जल्लकदियो एतान् पाद्यादिर्घासुरेष्णानि पूर्णाचुनां भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः एतान् पाद्यादिर्घासुरेष्णानि पूर्णाचुनां भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः तैलप्रियद्वञ्चामृतस्नान्यं भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः इदं सुतोदकस्नान्यं भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः फूलचन्दन भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः अक्षतलपदियो इदवो नक्षत्राश्रे सर्वोपवागासुसवितामया निवेदितावगाघ्राणाभवेश्वरहितमक्षतम भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः एतमक्षतं भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो नमः एतमक्षतं भगवते साधिदैव सप्रत्यादिदैव विनायकाय वञ्जलसहस्रे सूर्यादिनवग्रहेभ्यो